సికింద్రాబాద్ పరేడ్ గ్రౌండ్ లో సెప్టెంబర్ 17 వేడుకలు ఘనంగా జరుగుతున్నాయి. కేంద్ర ప్రభుత్వ ఆధ్వర్యంలో జరుగుతున్న విమోచన వేడుకలకు కేంద్ర మంత్రి రాజ్నాథ్ సింగ్ చీఫ్ గెస్ట్ గా అటెండ్ అయ్యారు. కార్యక్రమానికి అటెండ్ అయ్యేందుకు నిన్న రాత్రి హైదరాబాద్ వచ్చారు రాజ్నాథ్ సింగ్. सर्वोपरि संवेदनशीलता के साथ शहीदों के द्वारा राष्ट्र प्रथम के प्रण को याद किया जाएगा। यह बड़े ही भावुक क्षण होते हैं जब हम उन हुतात्माओं को याद करते हैं जिन्होंने राष्ट्र शहीदों के प्रति पूर्ण रूपेण संवेदनशील है एवं उनके द्वारा दिए गए बलिदान को कभी नहीं भूलता है। The Martyrs Memorial is more than just a structure. It is a symbol of our nation's gratitude, a reminder of the sacrifices made by our soldiers and a tribute to their bravery and selflessness. As we pay our respects to the martyrs, we are reminded of the importance of freedom and the price that has been paid for it. The memorial stands as a beacon of inspiration, encouraging us to emulate the values of courage, sacrifice, and patriotism that our soldiers have embodied. And as we stand here today, we reiterate our commitment to honoring the memory of our brave hearts and to upholding the values that they have fought and died for. The Martyrs Memorial stands as a sacred space, a lasting tribute to the gallant soldiers who made the ultimate sacrifice in the line of duty. The nation collectively bows its head in gratitude, honoring not just the fallen soldiers, but also their families who endure their loss with pride and resilience. हमारे आज के समारोह के माननीय मुख्य अतिथि हैं श्री राजनाथ सिंह, रक्षा मंत्री, भारत सरकार, जो कुछ ही क्षणों में शहीद स्मारक स्थल पर वीर जवानों को श्रद्धा सुमन अर्पित करने के पश्चात इस भव्य परेड स्थल पर उपस्थित होंगे। आइए मैं आपको आज के समारोह की संक्षिप्त रूपरेखा से अवगत करा दूं। सर्वप्रथम हमारे आज के समारोह के माननीय मुख्य अतिथि श्री राजनाथ सिंह, रक्षा मंत्री, भारत सरकार का आगमन समारोह स्थल पर होगा, जहां उनके द्वारा राष्ट्रीय ध्वज फहराया जाएगा और लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल की मूर्ति पर पुष्पांजलि अर्पित की जाएगी। इसके बाद परेड कमांडर के अनुग्रह पर मुख्य अतिथि महोदय परेड दस्तों का निरीक्षण करेंगे। निरीक्षण के पश्चात परेड के दस्ते सलामी मंच के सामने से मुख्य अतिथि का अभिवादन करते हुए गुजरेंगे। कार्यक्रम के अगले चरण में संस्कृति मंत्रालय के तत्वाधान में 800 से अधिक कलाकारों द्वारा 12 सांस्कृतिक कार्यक्रमों की प्रस्तुति एवं हैदराबाद मुक्ति दिवस के विषय में झांकी मंच के सामने से गुजारी जाएगी। देश के शांति प्रहरी कहलाने वाले केंद्रीय रिजर्व पुलिस बल में अपनी कर्तव्य परायणता और बलिदान देकर न अपना नाम देश में ही अपितु विदेशों में भी ऊंचा किया है। यह प्रतीक है करोड़ों भारतवासियों तथा हर सरकार के उस विश्वास का जो इस बल के जवानों ने आदर्श वाक्य, सेवा, निष्ठा तथा अप्रतिम शौर्य व बलिदान की अपूर्व मिसाल कायम कर हासिल किया है। इनके शौर्य की झलक सदैव कहती है, भारत नहीं स्थान का वाचक, गुण विशेष नर का है। एक देश का नहीं, सील या भूमंडल का भार का है। जहां कहीं एकता अखंडित है, जहां कहीं प्रेम का स्वर है, देश देश में वहां खड़ा भारत जीवित भास्कर है, भारत जीवित भास्कर है। अमरपुरी से भी बढ़कर जिसका गौरव गान है, 3 लोक से न्यारा प्यारा अपना प्यारा हिंदुस्तान है। गंगा यमुना सरस्वती से सिंचित जो कत क्लेश है, सजला सफला सस्य श्यामला जिसकी धरा विशेष है, भास्कर है। अमरपुरी से भी बढ़कर जिसका गौरव गान है, सतत सत्यरत धर्म प्राण वह अपना भारत महान है, वह अपना भारत महान है। షహీదులు అనేవారు దేశ రక్షణ కోసం తమ ప్రాణాలను అర్పించిన మహానుభావులు. వారికి తెలుసు, ఒక సైనికుడి కర్తవ్యం కేవలం తుపాకీ ఎత్తడం కాదు, ఏ పరిస్థితుల్లో అయినా తల్లి భూమిని కాపాడటం అనే మహాబాధ్యతను మొయ్యాలి. ప్రాణాన్ని సైతం త్యాగం చెయ్యాల్సి వచ్చినా సరే చెయ్యాల్సి ఉంటుంది. వారి షహాదత్ కేవలం ఒక బలి కాదు, భవిష్యత్తు తరాలకు ఒక గొప్ప ప్రేరణగా నిలుస్తుంది. వారు తమ ప్రాణాలు విడిచి తద్వారా మనకు స్వాతంత్రం, భద్రత,
మరియు శాంతికి హక్కు ప్రసాదించారు. షహీదుల పేర్లు చరిత్ర పుటలకే పరిమితం కాకుండా ప్రతి భారతీయుడి హృదయంలో అమరంగా నిలిచిపోతాయి. వారి రుణాన్ని ఎప్పటికీ తీర్చలేం, కానీ వారిని స్మరించటం, గౌరవించటం మరియు వారి ఆదర్శాలపై నడవటం మనమిచ్చే నిజమైన శ్రద్ధాంజలి. నిజంగా షహీదుల త్యాగమే దేశానికి అసలైన వారసత్వం. 82,698 square miles, making it a vast territory. It was larger than the British Indian provinces of Bengal, Bombay, and even bigger than England and Scotland combined. Nestled in the heart of the Deccan Plateau, the landlocked state shared a sprawling border of over 2,600 miles with Bombay, the central provinces, and Berar, Bastar, Madras, Mysore, and the Deccan states. Home to nearly 17 million people, Hyderabad surpassed in size not only in every dominion within the British Commonwealth, but also many states of the United Nations. Operation Polo was launched by India on September 13, 1948, with the dual thrust strategy from Solapur in the west and Vijayawada in the east. The intended objective was completed, and September 17th is widely celebrated as the Hyderabad Mukti Divas. युद्ध स्मारक पर गणमान्य व्यक्तियों के साथ आज के हमारे माननीय मुख्य अतिथि परिचय करने के पश्चात यहाँ समारोह स्थल पर पधारेंगे। 15 अगस्त 1947 को भारत को आज़ादी के बाद भी हैदराबाद को 13 महीने तक स्वतंत्रता नहीं मिली और वह निजाम के शासन के अधीन रहा। 17 सितंबर 1948 को ऑपरेशन पोलो के तहत भारत के तत्कालीन गृह मंत्री सरदार वल्लभ भाई पटेल के प्रयासों से पूरे राज्य को आज़ादी मिल गई। हैदराबाद को आज़ाद कराने वाले शहीदों को श्रद्धांजलि देने और युवाओं के मन में देशभक्ति की भावना जागृत करने के उद्देश्य से भारत सरकार ने प्रत्येक वर्ष 17 सितंबर को हैदराबाद मुक्ति दिवस के रूप में मनाने का निर्णय लिया है। आज दिन है हैदराबाद के मुक्ति दिवस का, जब हैदराबाद का विलय 77 वर्ष पूर्व भारत का जब इसी दिन हुआ। 17 सितंबर 1948 को हैदराबाद महान भारतवर्ष का अभिन्न अंग बना। अब से कुछ ही क्षणों में माननीय मुख्य अतिथि महोदय समारोह स्थल पर उपस्थित होंगे। आप सभी से अनुरोध कृपया अपने स्थान पर व्यवस्थित हो जाएं एवं अपने मोबाइल फोन को स्विच ऑफ या साइलेंट मोड पर रख लें। After the flag hosting by the chief guest, all are requested kindly to stand for the national anthem.